आज आवडा भैया मोठे मोठे कार्यक्रम जना देश और परदेश फेकेवाळा हमारो सुभाष राठोड गंगाखेड। लाखा बंजारा ये भैर आता कार्यक्रम काई हो कुई हो, ई आख्या देशेर माई फेलायवाळो। ये हमार परमीन असे एक विनंती करता, ये यूट्यूब पेना सारको देखणो, लाईक करणो आणि जे आचे आचे मुद्देरी वाते छ, जे समाजेन गरजेरी वाते छ, ये वाते पर ध्यान देणो। जवान छिजार, ये जवान छिजारे सारू खूप काळेर गरज छ। समाज आपणो घणो भईकरो छ, समाज एकड़ी जारो छ। हमेन देश और परदेश ले जायवाळा समोर बेटे रे जको हमार ढोलकी वादक हमारो गजू वायदंडे, वसोज हमारो बाळू आणि दिलीप, ये देश और परदेश मन फेरावाळ इनेन धन्यता देताणी म कार्यक्रमेन सुरुवात करू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। सती सामत दादा की जय। कैलासवासी वसंतरावजी नाईक की जय। गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज की जय। सब संतन की जय। नेणू माई जगदंबा तारो रूप। आगी माई बरियामा तारो रूप। नेणू माई बरियामा तारो रूप। आगी माई बरियामा तारो रूप। नेणू माई बरियामा तारो रूप। बाळू महानु का केरो छु? का? सारको आखीर माई भगवानेरो रूप देखायन छे। चाय, चाय। मासी, हाव। जराक थामो। हाव। अब जराक थामो, यूट्यूब पे तमार जाय, हानो मुंडा, हानो मुंडा, ये पर, ये काई घंटा केरो मुंडा हाते रियाळ छेनी। ये मुंडा देशेम जावाळ छ। हाव। बोडी सतारी हेणो बेट बेटा सताय तो नी। हाव नी। रुयम पिळो पडगो, पडे तो नी। हाव नी। हा, कर्याळो हारो ऊ सेवा भाया, कर्याळो हारो सामत दादा, वा। कर्याळो आदिमाया शक्ती। हाव नी। केर हातेम छु तमारा मारे। हा, हा। अब भजन सामेर बेसवा कच मार बोडी तो खोडीला जाईच कच बाई। मार बोडी रांड्या मारो छोराई वसो जोगो कच। काई कर्याळी छो? येन वन कियती है नी। हा, हा। नेणूर माई भगवानेरो रूप रे दो, भगवानेरो रूप। रे दो। आगी माई। हमारे सरे सामती हमार काशीनाथ जाधव, ये याडीर मोटो बेटा, वोरो ससरो, रेवाळो मारफळा, वो सरे सामती सुद्धा आपेन 101 रुपया सप्रेम भेट आयो। म काय करो जानो? सेवालालेना। पेमा लालू आडे, ये मार भाई सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आणि हमारो राजाराम, ये मार मामा सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। उदिनो ख्याती जगद्गुरु सेवाभाया सामकी याडी जेतालाल। मासा, सांभळो, नै छा के जर लार लागी। तू सरपंच छायनी के तरी तार लार लोक लागरे, लार लागेन छे। आणि छिजारो तम खरो भजन मार ये छ। मन पोती पुराण आबालरा हमारो गोविंद महाराज डायरी काढन दे, मन डायरी फायरी जमेनी नी। तू शाळा मत कोण घेऊन महाराज। लार लागेन छे कुण बाळू? आऊ। लार कुण लागेन छे मासा? कुण लागी छे? ये बेटे जो कोण समाज लार लागेन छे, याडीर आशीर्वाद लागत छे। कारण लार केर लागी? हा। सेवालाले लार लागा। आंबा पाकगो, पाड लाग जाव सर। बोर पाकगो मनेती पडत। कारण म आतच कोनी। माऊली मामा जर मार सारू चिनेको उठो, चिनेको जर उठो, तो सेवाभाया तारो ई गाडी तार भाणजो छु, बडा माय तांडेरो भाणजो छु। कारण हमार बबन थावरा पवार ये मार मासा सामती 101 रुपया सप्रेम भेट। देवीरो रूप डोळाम लागच। से मनक्या बेटो जो कोण सजन वाटच। कारण भाऊसाहेब ये याडीरो ई जेर बॅनरे फुटूच वोर जमाई, वोर सामती 101 रुपया सप्रेम भेट न दुसरो केर केला? बंडू राठोड, वोर सामती सुद्धा आपेन 101 रुपया सप्रेम भेट। सारको म भजनेम दीज वातेम के जालो छु बेन काई बकवा भोग लगाडू नी म। प्रभु भ्या, नेणू म सगुण। याडीरो रूप लागच। वाह। बेटे जो का मनक्या सजन दकाव लागच। हा, हा, हा। मनक्या देखलेन वळो मुंडो जर किदे नी तो ऊ भगवानेन कळच बाळू। हावनी। ऊ भगवानेन पण ह्यानो उघडे नी बजू। हा, हा। सोचे तो आपणे सारू कोई वाईट सोचरे होतो। हा, हा। पण आपणे डोळाम काई छे? आछो छे। भगवानेर रूप छे, भेन काई? हा। पण लार कुण लागी? हा। वसंते लार लागी छोरी। पामणेरी कुणी उपरी राले। बेटे जे मार मामाउन कोण केरो, पण मार मामार छिजारे नाही वात कळेन छे। वसंतरावजी नाईके लार जो कोण बामणेर कुंडी लागी सर। केर? बामणेर। वसंतरावजी नाईके लार बामणेर कुंडी लागी। हमार छिजार शेंबडी फेंबडी लार लागरे छन। आता कोनी भेन काई? बक्कळ जागे छोरी दबा लेगे। हा। अन ओवडीती जाते की हानू करते चले आ। कत गटाय रे? हा। उन्हाने हेते। कत पकडे रे? येरवाडाम हेते। केर लार लागरे तो। सेवालाल लार, म मुद्दे बोल रो छु, सेवालाले लार जगदंबा लागी, नै छा क्यो तरी वोर लार लागी गोपचंद मामा। हाव नी। वो नै छा क्यो वोर लार लागी। वसंतरावजी हावर गजू महत्व होता। वसंतरावजी नाईके लार बामणेर कुंडी लागी। अन नरमेगार खुर्ची पर भारतेर किली हातेम चलाई। वाह। हमार कशी शेंबडी फेंबडी रो काई रो प्रेम करीची काई गत माती। ताती प्रेम तारो सत्यानाश तारो। काय? किती प्रेम करोची न केरी याडी बापेर नाम घालरोची। काई करोच तू? करण नेणूर माई सारको जगदंबारो ओ आदिमाया शक्तीरो रूप लागच। नेणू माई। चव्हाण, ई मार मावस भाऊ, एर सामती आपेन 51 रुपया सप्रेम भेट। ऊ दिनो ख्याती जगद्गुरु सेवाभाया श्यामखेडी जेतालाल महाराज, ई दिया चारी वडीती। हा, बाळू, हा। दिने ध्यान। हाव नी। तमारे तांडे भानु को माणिक महाराज हानु आणि ई तो 21 प्रांतेम जायज वाळो छ नी। हा। आपण केर लार लागेन छे? आपण केर लार लागेन छे? आपणे लार कोण लागरो छ? उत्तो कळरो कोनी महाराज। हाई वात जर कळगी नी, हा। समाज वाटे पाळो, समाज वाटे पर आवे वाळो। करताई ध्यान देन सांभळा, ध्यान देन सांभळा। दी चरणेर माई मा जर कार्यक्रम छात, काई भजनेन मुद्दा रच बाळू, ध्यान रे। हाव। काई मुद्दा रच। रच। कार्यक्रम कशेरो छ आज? आज याडीरो। आज सेन मालम वेगो। हाव नी। आज कार्यक्रम नानक्या मोठेन मालम, पै पामणेन मालम। आज कार्यक्रम याडीरो छ। वा, वा, आणि याडीर उपकार फेडे सारू। हा, हा। दोई बेटा बलवान हेताणीन, हत्ती सिरको मस्तक करताणीन, आज याडीरो उपकार आवडा भयंकर करन, ये ठिकाणेर ऊपर युट्यूब लगाडताणीन, ये ठिकाणे पसारी मामा नानान व भावकी काका दादान सेन बणाताणीन। रामा पवार, ये मामा सामती सुद्धा आपेन 51 रुपया सप्रेम भेट। हमार गुरुवर्य गोपचंद मामा, एर सामती आपेन 51 रुपया सप्रेम भेट। ऊ दिनो ख्याती जगद्गुरु सेवाभाया श्यामखेडी जेतालाल महाराज रकाडे सुकेती। बाळू, हा। उपकार याडी बापेर बेट बेटा फेडणू लागच। लागत, लागत। बक्कळ भजन्या राते नात कियणू फिटेनी। फिटच। फिटेनी। फिटच। अब माणिक महाराज केरच उपकार फिटच, उपकारच। फिटच। याडी कनेरो दूध पेरायचे। भेसीरो कोनी, हा। गावडीरो कोनी, छेळीरो कोनी। कन्येरो। याडी कन्येरो दूध परायच। वा। एर उपकार केती फेडेर छ? हाव नी। भजन ध्यान देन सांभळजो बाळू, हा? हा, हा। याडीरो कन्येरो परमेरो पाना पेटे माईरो रे। वा, वा, वा। असो नऊ नाडीरो दूधेर धार याडी परायच। हा, हा। 9 महिना 9 ई चालरोच काई म्हणजे के चालरोच नी हाई मार कनेरो? चालरो, चालरो। नाहीतर मग निस्तू जालडाव करीन ओवडी जावा कोनी मारो। हा, हा। हा। याडी कनेरो पाना परायच। वरो उपकार केती फेडेर छ? 9 महिना 9 मग बक्कळ जागे सोबत गयो मामी। चिने को छोरा केरी हाते म्हणतो जायर वणा। मार हात गळगो बाई कच तुला। मार हातच गळगो कच। हा। अरे 9 महिना 9 दन हमारे सरेना, हा, हा। हमारे सर्जेरावेना, वा। ती लाडली बेटी 9 महिना 9 दन पेटेम घाली जको याडी ब्यानेर अबदकारी। वा, वा, वा। 9 महिना 9 दन पेटेम घाली ऊ। हा। हा? हा, वा। पेटे माईती हेते बरोबर काई पाट्या प, घाटा प, भाटा प बसारे गयो? कोनी। माचळी बाटी काई तवा फेरत बाटी। बाटी। जो लांबी टांगे घालन, ई कमीत कमी 2, 2.5, 3 महिना धोमेली। वा रे वा। आणि पुन्हा नंतर बसारे गयो टांगे। हा। बाटी फेरत या याडीरो उपकार छ। छ। खरं बेन जाव याडी। हा। बोल, बोल, बोल। स्वामी। टेपला। साडीरो, लुंगीरो, कशेरो टकडारो झोळी, झाडेन बांधी, झाडेन ये बेटी जको। शेरी आंग पात खरपी। पण परमेरो झोका हलायचं बाळू आपणी याडी। वा, वा, वा। हा, टोंग्या बणगे मामा। हा, हा। एके हेडे लार टायली जडगे की लग आपण छिजारे जणू काई खेते माईन वाटणीच पड जारीच। हावनी। खेते माईन वाटणी पड जारीच हमार छिजारे। वा। सासरवाडी घणा छेगी। हा, वा। याडी बाप करेलार नाही का कडी झार लागेला। कडू लागेला। ध्यान करन सांभळो रे। हा, हा। याडी परमेरो झोका हलाईच। वा। मारो मोहन आयो कोणती। हा, हा। ड्युटीती आयु करन निस्तू फोन लागो होणो नी। वा, वा, वा। वोते निकळोच। हा। तो कतरीक वेळा तरी कोबलेर नाही वाट जोयेवाळ। ऊ याडी। ढेलेर नाही झुरेवाळ ऊच याडी। याडी, याडी। अब याडीर आस मया मळेवाळ। छेनी रा। अरे तेलगामेन आवगो के तरी दरवाजाम हुबरन बेसन जागे पडीती तरी कोबलेर नाही। हा। समेळेर नाही ध्यान केवाळ आज हमारे मास्तरेन। वा। असे कतरा बंगला मळ जाय। हावनी। कतरा सोनो मळ जाय। पण याडी। पण ये दो भाईन अब बेटा केवाळ प्रेम देवाळ याडी मळेनी, याडी जय। मळेनी। कारण हमार विठ्ठल नारायण चव्हाण ये मार काका सामती 51 रुपया प्रेम भेट। ऊ दिनो ख्याती जगद्गुरु सेवाभाया सामकी याडी जेतालाल महाराज सती सामा दादा वोन रकाडिया हरो भरो याडी मळेनी। हा, हा। कारण अंग जास्त न केता दोई भाई उपकार फेडरे, उपकार। फेड। याडी बापेरो उपकार फेड जावो देवन फेडेवाळो रे। याडी बापेरो उपकार फेड सांभळो बाळू। आव। याडी बापेर उपकार फिट जावच। फेडेवाळो बेटा सजन चावच। वोन फेडेवाळो बेटा सजन चावच। हावनी। हा, बेटा, ध्यानेम रे दीजो। वाटणी बदलगी छ हमारी, बबन मासा कत चले गो। वाटणी बदलगी हमारी। हमारी याडी बापेर वाटणी सासू ससर आवगे। हा। भाईर वाटणी साळा आवगे। आवगे। भेनेर वाटणी साळी आवगी। बापूरे। बदलगी रे गजू। वाटणी बदलगी छे। वाया हेऊस तर छोरा आपणो चरबडा छाती थेपडो मत मामी। हा। छोरी अच्छा है, बोडी अच्छा है, नाकाळी छे, पातळ सडक छे, चपळ छे, कशी लाव, जाडगी लाव, पातळ लाव, नाकाळी लाव, काळ लाव। एकला छोरार जर समजा गुतागी बोराटी। तमारो छोरा छे, तमारो छोरा। छेनी। 15-15 दाड छिजारेर फोन आयनी, 15-15 दाड। लाडली बेटी एके दाडे माई तीन तीन वेळा फोन करस, तीन तीन वेळा। पुचगो, कुणसे तांडेम भजन, खालदो, ठीक छी काई? काई गरज छे, रप्या दानी छोरी होई। 12 डजले, 12 केळारी एक डझल रचनी मामा। छोरीन एक केळा एक, येशे बेटे जकोण एक केळा छोरीन। छोरीन। एक केळा। हा। अन खरडाती मारीवाळ्यान दी केळा। हा। चिवडा जर लाय तो चिने को छोरीन। अन मुट्ठी भरन गुच्चा। छोरा। छोरा। छेनी रे, छोरा छेनी। अन छोरा, हा, लागच करन केरे। वा। उपकार फिट जावच। फिटच। गोविंद महाराज आबाल पुस्तकेम देखरो तो माऊली महाराज डायरीम 500 भजन लख मेलो छु करन सकाराम महाराज मन कियो। हा, हा। काई कर्याळ छो लखन। दोन्ही पच महाराजीने का? कत येचो छो, कत ये पुस्तकेम ले जा। हमार समाज म भजनेम छाती थेपडन केरो छु प्रभु भया। पोथी पुराणेम तीन लकडार झुपडीम रेगे साधू संत। वा। जंगलेम रेगे जेनेरी टुपे वाळो। कलुबाई किसन चव्हाण ये मार भोजाई सामती आपेन 51 रुपया सप्रेम भेट आणि सर्जेराव टकसिंग राठोड ये याडीरो बारक्या बेटा ओर सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट। भजन कळरोच तमने? हा। याडी बापेरो उपकार फेडे सारू 6 मिनार पोती लगाडे। केरो नाम येतो पोतीम नी गोपतो नमा। प्रकाश दादार बापेरो, सुंदरराव साहेबेरो, जयदत्तार याडीर, केसर काकुरो। कतराई बंगला कमाव, नामच नी येनी। तीन लकडार झुपडीम रेगे याडी बापेर सेवा किदेलो। वा। 6-6 मिना कता खुटरी कोनी। हा, हा। उनेरोच छे। हा, वा। जे याडी बापेर सेवा किदे। वा, वा, वा। उनेरोच पोथी पुराणे नामचं भागवत वाचो, पोथी वाचो, पुराण वाचो। हा, वा। याडी बापेर सेवा किदे जिनेर सारी रांड भरोच पोथी बोरोच। हा। गळे मात्रा सोनो छ, आवडा लट छ, बंगला छ, कत्ती बी राजा छ। पत्तेन नाम छेनी। छेनी, छेनी। कारण सेवा करलिदो सेवालाल। 11 वर्ष रेतो जना हातेम लकडी लेलतो कत बापेर। आबेर बी लकडी लेरेच गोपचंद मामा। हा, हा। सेवालाल लकडी लिदो, ध्यानेम रे दिजो। वा, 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 वा। सेवालाल महाराज लकडी लिदो। हा, हा। पण गौरधन चराये सारू लिदो। वा। 3755 गावडी चराये कच खोळाम ले जान। वा रे वा। आबेर बी हमार छिजार लकडी लेरेच। पण बापेरो पुटो मोकळो करे सारू लेरेच। आता फरक छ। वा। लकडी आबेर बी लेरेच माऊली मामा। हा वा। पण बापेर न याडीर पुटा मोकळे करे सारू लेरेच। वा रे वा, वा, सेवा वा। भाया सेवा किदो, हातेम लकडी लिदो। लिदो। करन तो चांदा सूर्याम वोरो नाम छ। वा, वा। कर्नाटकेन जावा, आंध्रान जावा, जर ये छेते। हा। तीन दाड निस्तू हमनेन चावळ खराय, चावळ लोक। हाव। हम केलाग तमार देव कुणसो छ, तलंग नाम केलाग सेवालाल देव छ। हाव। याडी कुणस छ? तमार याडी, ये बेटी जो कोण याडी छेनी काई तर? छेनी। यूं कर कर छे यूं। याडी छेनी? हा। तमने तमार छिजारी याडी करे कोनी, कळेनी? लोक छाती थेपड रेच उमरीन हमार साम का याडीच करन। वा रे वा। केन पाणी दिनी ऊ, केन दूधेती बाटी घाली, रे। केन गोडे लिदी ऊ। हा, हा। लोक वोन याडी करेच। हा वा। तरी तमने ताप है। ये घरती उठतो न परली घरी काई बोडी मळीच काई कच। बाई मारो ओरो सत्यानाश कच काई बोडी। टेंबा दस टेंबा, शेजाणीन वात को मत, पगू पडरो छु म तमारो। येच बोडीन सदारन लो। ये बोडीरी वाते को मत, बेटारी वाते भार जान को मत, चार दाड जर घर चलाली होणो तो। वा। भार जान मामा उपेग छेनी। छेनी, छेनी। बोडीरी वाते भार जान के दिनी नी। हावनी। वो झाड बेसेन करा बोडी निकळे करन वाटच देख शेजाणी। वा रे वा। अन वोर सोबत जाता राखेलच फेकन भोंबा करचू। हावा। करन म तमने पगू पडन जर म केरो छु नी। हा। मन परमान देमेलेच गोविंद महाराजेन मालम छ, कोरकोरेर माई इंदोरीकर अन गोरमाटी माणिक महाराज। एंडे छेनी लोक बगर लकडी वाळेन कतेस ताणी बलाय। हावनी। म भाटा घडन म डबर। भाटार काई होच मालम छ काई? हा, हा। भाटारो एक गोटा रच न वोन जर घन मारन फोडे तो डबर होच मामा। डबर, डबर। वोरो डबर होच। हाव। अन डबरेन जर फोडन जर तयार किदे तो चिरा होच। होच। अन चिरान जर सुधा करेम लाय तो वोर कोना होच। हाव। तमार तम देखो पगू पडन केरो छु, डबर याळ छो। का कोना याळ छो? चिरा याळ छो, चिरा कोना याळ छो। हाव। ई जेर जेर हातेम वात छ, जेर जेर हातेम। वात। दुसर एक वात यूट्यूब पे जारीच करन केरो छु, बाईर मालक कोई छेनी। हा, हा, मार तांडरी वर म मालक। ए! मालक फिलक छेनी, कचर मालक? काय? घरेरो मालक छे। काय, काय करू जाद्या? खेतेर मालक छे बाळू। हा? हावरे मालक छे आपण। शास्त्री साहेबराव महाराज कियो करन वर आधारे ती म बोलरो छु। मालक छेनी र गजू। सात फेरा फरायला लायचं। काई सात कोनी तारो, काई मणी मंगळसूत्र चटकी कुकु पुरो भरले द। मालक छेनी गजू। काई वात करो? का मालक छेनी? बापडीरच मालक अन घरेरच मालक हेव करी, हा? बाप बापडी आहे तो भंगारेम जाऊन लागलो, भंगारेम। मालक केर होता? हा। मालक फक्त ये 3.5 हातेर बंगलार मालक हो। वा रे वा। येर मालक हो, येम आचो खरपण निंदाण करो। हा, हा। येम आचो माल पेरो। हा, वा। येम आचो माल मशागत करो। वा, वा, वा। आणि मारे जीवडारो मन भंगारेम घालेर छ, सोनो करेर छ, कचरे मोलायेर छी, म मारे मनेरोज फक्त मालक छु, मारे मनेरोज मालक। करन सरावण बाळ कुंडलिक सेवा किदे। हा, हा। करन जन्मेन आताईन मरण डगर गतरी आज उनेर नाम अंबर, कत नाम अंबर? छेनी। दुनियाम नाम अंबर, दुनियाम नाम अंबर। कत को मोता पकडला ते, काय करवा सगळ मोता। ए, करा को मोता पकडला ते, काय करवा सगळ मोता। काय मोता पकडला ते, काय करवा सगळ मोता। पकडेवाळेन कळो कोनी सर? मार मोहन आवडा मास्तर बेटा छ। हा। हमार रामदास गोविंद राठोड, ये मार मामार छोरा सामती, मार भाई सामती, 101 रुपया सप्रेम भेट। उदिनो ख्याती जगद्गुरु सेवालाल सामक्याडी जेतालाल महाराज सतियाडी सामा दादा वर हातेन हनोजी यश दिये। वा। भजन करो काई याडी हो तमने। हा, हा। मेरे को मोता पकडला दे, काय करवा हनो पकडला रे मोता, काय करवा। हमार गुरुवरी रोकड्यारो मामा हमारो। वाह, घणे दाडे मूर्ती दकाई। हमने कनेती प्रेम देवाळ। ए ठिकाणेर ऊपर वो सुद्धा मार फळार, हमार मामाने नाता आयच। करन भजनेम केरो छु मा भेन काई। हा। कुकाई आवाज आवाज। कुकाई गाव जाच मामा। हा, हा। तारो बंगला देखन आय, मा पग घसरो बंगला रोकड्यार मा मार सारखे भजनेन जावाचा। हाव नी। माई पकडन चावून लागत भीतेन। वो मानू काई? म जेर वात केरो छू मानू काई वो? नी सर, वो मानू। काचेरो बंगला, प्रकाश दादारो छेनी, वसो बंगला बांध मेलो छाई बेटो जो। बापू। वो भीतेन हावर वम सोना मेले कोनी काई गजू आपण। हाव, हाव। हा, वसो बंगला पण भजन काई केरो सांभळे काई? हा, हा। भीमेन को जाया। आता कोई कोई पामणिया मिलीच काई को। मामीने अंधकारीच। हमने घर न जाय तर बाई, हमने बोले तर ढाकण मेले तर हमारी तिजोरी किली मेले तर हानु कच काई हो? निमावली मामा, हानु कच हो? ये तांडे माहेरी एक दी डोकरा घेते बेटी साम। ये तांडे माहेरी बेटी सामन डोकरा घेते। वतच पकडी दी। हवरा? वतच पकडी। वती हानु लाय बस। पाया करे। बेटी साम घेतो, वतच पकडी दी। घरन शेन पगु परन टेजे पेरो छू मा। हा, हा। किमेन को आवच आवच मोत। काई करे वाळ गणगोत। काई करे आळ चक्कबडाई गणगोत हेवून तो गोपचंद मामा। काईच करेन रे। निरे। हा। कतेन को आवाज आवच मोत। कवडा भलो बंगलाच मार मामीरो। नानक्या बंगलाची। ये बंगलाम सुद्धा चारी वडीन शे बेटी, देवर, आक्या, भावकी, बेट बेटा, बेटे। हा। मेन को आवत। बेन हानू न कळ। हानू आपणेन न कळ। अर्जुन राठोड रोकड्यार हमार मामा कनेती, कळजे कनेती हमनेन प्रेम द्यालो। ओर सामती हमनेन 101 रुपया सप्रेम भेट आणि हमार विठ्ठल मामा मारफळेकर ओर सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट। ए दिने ख्याती जगद्गुरु सेवाभाया संत जेतालाल महाराज रकाडिये सुकेती। करन भजन सांभळे काई तम? हा, हा। हानू न कळ कु पकडत करन तो फोडन के दुचु मा। वा। तमार घरे मुंदर छ मामी। हाव नी। तमार घरे कोनी बंगला तमार। जेर तटीर उंदर छे मामी। आ उंदरेर कन सीबी बेटी बेटाई रचनी। वा, वा। पछू आग ती गदडी कन पकडच, कडे कन केवढी ती पकडच, कळच काई? हा। मारी झापकी हुई छेनी, चुई छेनी। कळे देनी वो। कळे देनी वो। अन वसज आपणे लारती सुद्धा एक मोत छ। वा रे वा। वसो आपणे लारती एक काळ छ गोपचंद मामा। छनी, छनी। भाई, हमनेन कळरो कोनी, हम निस्तु एक प्लाट लियेर छ, एक बंगला बांधेर छ। हा। मार फलाण्या छोरान नोकरी लगाडे पुरती पावर छ। हा। अरे फक्त मांगो वो ना। हा, हा। जेनी दिले दिये ना, शास्त्री साहेबराव महाराज के, हा। जेनी दिले दिये दान त्याचे करा चिंतन। वा। कोण बनाये ना? हा, हा। अरे जेर किरणी चलेगी तर रोकड्यार मामा, अर्जुन मामा। हा, हा। जेर किरणी चलेगी जेन पूछो नी। हा। जेर चलेगी जेन। जेर काई किंमत छ? छ, छ। जेर वाल चलेगी जेन पूछो। पूछो। अरे एक दात 32 फुकट दे मेलो छ, एक दात पडगो जेन पूछो ओर किंमत काई छ? हाव नी। हम आवडा भलो बंगला लेन हेच की, काई काई जागे तो मन लोक काई कच। काई पडोच कच महाराज, ऊच काई याळो जको। हाव। ऊचेर कुण देखतो बेटोच कच, खायेरो, पियेरो, मजाच करेरो। चल जायेरो। आता मजाच। हा, हा। फक्त झगला वतारन मेलच। झगला वताराचा नी आपण फाटको। हाव। जो ई फक्त कुडी वतारन मेलच। वा, वा। आत्मा अंबर छ, आत्मा। कारण आत्मा सारू ऊच सुद्धा झडती वच, ऊच सुद्धा झडती।